पत्त नू, पुथी चिपताना पत्त नू और बचना पत्त नू नाम इसन कत्था नना लगदत, औंगे अकय दव लग्गे लगी। एरा 1980 नू राँची यूनिवर्सिटी नू एम.ए. बचताना ओरे मंजा, 1980 नू। और ईद 2022 मंजा केरा, माने 42वाँ साल नू अक्कुन नाम चलरआ लगदत। अक्कुन हुरमी लूर कुड़िया नू खटरआ लगी, काला लगी, ती ईद अकय दव कत्था। तो नमा गे घोखना रई का कुँड़ुख़ कत्था ती नम्है इज्जत, मान सम्मान, नौकरी चाकरी, उज्जना बिज्जना एकन्ने मनो अदी गे घोखना रई। नम्है मान सम्मान हूँ मनो, नम्है नौकरी हूँ मनो और पेटथा। आलर बअनर कि एकअम कत्था गे उज्जा गे, आ कत्था गे बीड़रा गे, परदा गे, आद बजार ता कत्था मन्ना अदी गे चाड़ रई। पेट ता कत्था मन्ना अदी गे चाड़ रई। तो नम्है कत्था इन्ना नीम एरा, इन्ना एवंदा रई झिलग्गा लगी, एम गा बचा लिक्कम एका बारी एम जे एम.ए. कोलरा ती मुन्द, माने प्रथम बैच ता एम बचऊ आलम रहचकम एम। आ बारी एन्ने मा लग्गा लगी, अरा अक्कुन गे एन इसन एरा लगदन कि एवंदा बग्गे हाई स्कूल नू मास्टरर, कुँड़ुख़ गही मास्टरर मंजर केरर। एवंदा दव लग्गा लगी। एरा सौंसे झारखंड राजी ता ई पंकज कुजूर, ईस शिक्षक संघ, ई शिक्षक संघ एरा लगदर, अदही ईस अध्यक्ष रअदस। अतरा उक्कर अस प्रेमचंद उराँवस, आस अदी गही सचिव तलदस। लोहरदगा जिला धनराज भगतस रअस, आस भी इसन रअस, पुतुल तिर्की रई, एवंदा बग्गे आलर इसन रअनर, एवंदा बग्गे कुँड़ुख़ ही प्रोफेसर, लेक्चरर इसन एथरआ लगनर, ईद अकय दव कत्था। इत्तु केन्द्रा लग्गा लगी कि मलक नीम जे घोखदर, चाहे खोड़हा ता आलर, नन्ना खोड़हा ता आलर घोखनर, का कुँड़ुख़ गा एम सन्नी ती मखदम, चाहे इदिन कछनखरना ती एन्दरा फायदा मनो, तो इन्ना एरा फायदा एन्दरा एथरआ लगी, इवंदा बग्गे हाई स्कूल नू मास्टरर एथरआ लगनर, और इदी लेखम कॉलेज नू प्रोफेसरर रअनर ढेर बग्गे। और ईद अक्कु नौकरी हूँ चिआ लगी, और कुँड़ुख़ कत्थन अक्का ती, कछनखरका ती, नम्है इज्जत मान सम्मान हुरमी बढ़रआ लगी, नम्है खोड़हा ता नेत नेग चालो रई, आद हूँ बछरआ लगी, तो एवंदा बग्गे ती कोई फायदा मना लगी। और नन्ना जातियर एरा अक्कुन मैथिली, भोजपुरी, अंगिका, उर्दू, बंगला, उड़िया, इबड़ा भाखा ता आलर इसन झगड़ा लग्गा लगनर, का मला झारखंड नू एम्है भाखा गे अड्डा ख़क्खरना चाड़ रई। एन्देरगे कि इत्तु की नौकरी ख़क्खरआ लगी। कुँड़ुख़ बचअर की नौकरी ख़क्खरआ लगी। अक्कुन नीम ईरकर इसन कुँड़ुख़ बच्चर के एवंदा कोहाँ कोहाँ ऑफिसर मंजर केरर, अक्कुन ढेर बग्गे मना लगनर। नेतरहाट नू ओन्टा डीएसपी रअस, विजय आशीष कुजूर, आस कुँड़ुख़ ती एमए नंजस और हुरमिन ती मुन्द आस कुँड़ुख़ ती डीएसपी मंजस और नेतरहाट नू अक्कुन आस डीएसपी रअस। साहेबगंज नू ओन्टा राजेश एक्का, आस बीडीओ रअस कुँड़ुख़ पढ़चस की। ढेर बग्गे आलर एन्ने बैंक नू मैनेजर रअनर, कॉलेज नू प्रोफेसर रअनर, यूनिवर्सिटी नू प्रोफेसर रअनर, और नीम कुँड़ुख़ बच्चर की एरा लगदर की era IA, BA, MA, BEd हुरमी मना लगी। ई बंदे खलखोसिन एरा लगदर, ईस पीएचडी नंजका रअस, डॉक्टरेट, ईस बीएड हूँ नंजका रअदस और एमएड हूँ नंजका रअस। और अक्कुन बअस कि मला एन डीलिट हूँ ननोन। तो डिग्री ईस गुसन एवंदा बग्गे रई, इदिन घोखा कि एवंदा बग्गे मना लगनर। और ईस अक्कुन हाई स्कूल नू खलारी गुसन, असन हाई स्कूल नू मास्टर भी रअस कुँड़ुख़, नौकरी हूँ नना लगदस। तो औंगे कुँड़ुख़ बचना ख़ोख़ा हुरमी किसिम ही सुविधा निमा गे ख़क्खरओ। और राँची यूनिवर्सिटी ती अगर एमए पास ननोर और पीएचडी नना गे इन्नल के ढेर बग्गे आलर पीएचडी नना बेद्दलनर। आर गे 40, 43, 45 हजार महीना ढिबा हूँ ख़क्खरी। पीएचडी डिग्री हूँ ख़क्खरो, ढिबा हूँ ख़क्खरो। और पीएचडी 5 साल नू पीएचडी निंगा गे नन्ना रई और 5 साल गूटी निंगा गे ढिबा हूँ ख़क्खरो। एवंदा कोहाँ कत्था रई। और पीएचडी मंजका ख़ोख़ा अगर एकसन हूँ नौकरी निंग्है मा मना लगी, होले नीन पोस्ट डॉक्टरल फेलोशिप गे अगर चिहुट ननोर, होले और 8-10 लाख रुपया ही ढिबा ख़क्खरी नलख नना गे। तो कुँड़ुख़ बचना ती एवंदा बग्गे बग्गे डिबा ख़क्खरई। 2 साल नू निंगा नलख नन्ना रई और 8-10 लाख रुपया निंगा गे डिबा ख़क्खरो कालो। और नौकरी ख़क्खरा केरा ठीक रई, मा ख़क्खरा होले अगर नलख ननू आलर गे कुँड़ुख़ बचना ख़ोख़ा एकसन हूँ दिक्कत तकलीफ मल्ला, मुदा निंगा गे नलख नन्ना मनो, इन्द्रिम मल इन्द्रिम नन्ना मनो। औंगे नीम अक्कुन हाई स्कूल नू बचआ लगदर, का कॉलेज नू बचआ लगदर, ईद अकय दव कत्था रई एरा कुँड़ुख़र नू, झारखंड नू हुरमिन ती बग्गे लोहरदगा कॉलेज नू कुँड़ुख़ बचनर, 200-300 संख्या रई। और इसन एम.ए. हूँ मंजा केरा, बी.ए. गूटी हूँ बचना मंजा केरा। पहें एम.ए. नीम इसन बचआ ओंगोर, पहें पीएचडी गुट्ठी नन्ना रओ, होले राँची काना मनो, पीएचडी इस्तिकी मल मनो। तो कुँड़ुख़ ती एरा एम बचआ लिक्का मा बरे एन्दरा हूँ मा रहचा। ख़ोख़ा ती बीएड हूँ मना लगी, और बीएड नने तब नीन हाई स्कूल नू मास्टर मना ओंगोर। इवंदा बग्गे आलर नीम मास्टर एरा लगदर, ईर होरमर बीएड नंजर अदी ख़ोख़ा मास्टर मंजकर रअनर हाई स्कूल। और एम.ए. नंजका, एम.ए. हूँ ईर नंजर कुँड़ुख़ ती, एम.ए. नंजका ख़ोख़ा। और अक्कुन एरा कत्था मना लगी, अक्कुन बंदे खलखोस बआलियस की मला, जेएसएससी ही परीक्षा मना लगी कमीशन, अइय्या ती नौकरी ख़क्खरो। तो अदी ही तैयारी, कंपटीशन ही तैयारी एकासे नना लगी, सीजीएल बआ लगनर। अदी ही कुँड़ुख़ गे, कुँड़ुख़ गही सिलेबस एकासे तैयारी मनो। ढेर बग्गे आलर गड़बड़रआ लगनर। कत्था एन्दरा रई कि अदिन पास नना गे, कमीशन पास नना गे जोक बचना मनो। ई मला कि मने बओर कि मला एन गा कुँड़ुख़ इंगे एम्बर ती कछनखरआ गे हुरमिन अख़दन, अन्ने बाचका ती मा मनो। कुँड़ुख़ साहित्य आद जुदा मनी, इदिन हूँ तैयार मन्ना मनो। एम्है ढेर उल्ला ती अनुभव मंजकी केरकी रई, होरमर बअनर एम कुँड़ुख़ अख़दन। ओन पेज कुँड़ुख़ टूड़ा गे बअय होले दिक्कत मना हेलरई। होले ओन पेज कुँड़ुख़ टूड़ा गे एवंदा गो गलती ख़क्खरआ हेलरई। औंगे गे साहित्य जे बअनर मला कुँड़ुख़ कत्थपंडी, अदिन टूड़ा गे बचआ गे कत्थडंडी, कविता, ख़ीरी, कत्थख़ीरी, तो कत्थअइन, व्याकरण, नाटक, लीला, इबड़न हुरमिन टूड़ा गे बचआ गे सिखरना दव रई। और एका ना मला कि एन कुँड़ुख़ बचआ लगदन तो हुरमी नौकरी नू पास बचना मनी। तो नम्है आलर बचआ मा बेद्दा लगनर, पोल्लनर, सिखरआ पोल्लनर, और बचतऊ लुरखू आलर ती आर मेना पोल्ला लगनर, मेना मा लगनर, कछनखरआ मा लगनर, औंगे बेड़हा लग्गा लगी। और मेंजका ती ओन घंटा नू जमन बुझुरओर कालोर। और जेएसएससी ही तैयारी हूँ बढ़िया से नना ओंगोर। और अइय्या ती पास भी मना ओंगोर। तो पहें अदिगे कटिक चिहुट नन्ना मनो। और कुँड़ुख़ कत्था गे ढेर कोहाँ कोहाँ कत्था मना लगी, बग्गे दिरी गा, बग्गे मल्ला कछनखरना। अब धीरेंद्र उराँवस गरे आस गे बातारा, का मला आस झारखंड चैप्टर गही, कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया गही आस चैप्टर चीफ मने अध्यक्ष हिकदस। अत्तुक निमा गे अख़ना रई कि ईर जेतना रई रे एमए पास नंजका ना एंगा लग्गी कि जे कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया रई, हिन्द राजी बकलुरिया ख़ोंड़हा, ईद हुरमी चान चान, बछर बछर, अड्डा बदला बदला राष्ट्रीय कुँड़ुख़ सम्मेलन अत्तुकी नन्ती। और सौंसे हिन्द राजी ता कुँड़ुख़र असन जमा मन्नर और कुँड़ुख़ गही कत्था मनी। और अन्नेम ढेर बग्गे अड्डा नू मंजका, 2006 नू राँची ती होरे मंजा और 2007 नू दिल्ली नू मंजा, 8 नू सिलीगुड़ी नू सम्मेलन मंजा कुँड़ुख़र गही, 9 नू रायपुर छत्तीसगढ़ नू मंजा, 10 नू फिर असम नू मंजा बोंगाईगांव नू। अन्ने मनते मनते एरा रायपुर नू मंजा, भोपाल नू मंजा, नागपुर नू मंजा, नागपुर नू महाराष्ट्र नू कुँड़ुख़र रअनर, आर जमर जुमुरकर रहचर। चेन्नई, अइय्या हूँ मंजा 2017 नू। छत्तीसगढ़ अंबिकापुर नू कुँड़ुख़ सम्मेलन मंजा। पश्चिम बंगाल ता अलीपुरद्वार नू कुँड़ुख़ सम्मेलन मंजा। अंडमान निकोबार नू कुँड़ुख़ सम्मेलन मंजा। और एंगा लग्गी इस्ता आलर ढेर बग्गे आलर हुरमी सम्मेलन नू कानर। चाह बगान बअदर, चाह बगान नू घड़ी घड़ी राँची नू जे एम्मे नन्नर आर एवंदा बग्गे आलर सिलीगुड़ी तरा चाह बगान तरा केरका रअनर प्रोग्राम नू और कुद्दका रअनर, चाह बगान एरियर की बरचर, चाह बगान ता आलर संगे कछनखरनर, भेंट नंजर, एकान उज्जनर बिज्जनर अन्ने। तो चाह बगान इजो ती इज काला गे आलर रिझरआ लगियर, ओन्टे परिया रहचा, ओन्टे बेड़ा रहचा, हुल्लो परिया। अब आरी इसन ढिबा कौड़ी मा ख़खरआ लगिया और बंगाल ता चाह बगान तरा मुरुख ढिबा ख़खरआ लगिया, औंगे काला गे अजम जोड़ चिहुट रंजर और ढेर बग्गे आलर केरर हो। पहें अक्कु अन्ने कत्था मल्ला, चाह बगान अक्कु एवंदा गो बंद मना काला लगी और चाह बगान तरा स्कूल, कॉलेज बचआ गे मल्ला, औंगे अनेक दिक्कत तकलीफ मना लगी और अनेक जुक्की ढिबा ख़खरी, आर गे अनेक तकलीफ मना लगी उज्जा बिज्जा गे। पहें झारखंड ती हूँ बग्गे आलर अत्रा रअनर अन्ने लग्गी केरका ती। और आ बग्गे आलर अगर झारखंड ती मा केरका होले एन्ने लग्गी का झारखंड नू खेड्ड थम्बआ गे, खेड्ड तिरखा गे हूँ अड्डा मल मनो पहें अन्ने लेखा लग्गी, इवंदा बग्गे कुँड़ुख़र रअनर। और कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया तरती गे जे बआ लगदन कि राजी राजी नू हुरमी चान बछर बछर गे एन्ने एन्ने जे कुँड़ुख़ सम्मेलन मनी, आद अत्तो की 12 गो राजी रई, अइय्या कुँड़ुख़र रअनर और सम्मेलन मनी, 12 स्टेट झारखंड लेखा। माने पश्चिम बंगाल नू कुँड़ुख़ सेकंड लैंग्वेज, द्वितीय लैंग्वेज मंजा केरा। और 4 साल नू, माने नाख़ बछर नू ओन्टा अंतर्राष्ट्रीय सम्मेलन हूँ मनी। 2012 नू हुरमिन ती मुन्ध राँची नू मंजकी रहचा। और राँची नू जो अंतर्राष्ट्रीय सम्मेलन मंजकी चा, अइय्या अमेरिका, रोम, स्वीडन, जापान, हुरमी तरती के आलर बरचके चे कुँड़ुख़ सम्मेलन नू। तो निमा गे भी चिहुट नन्ना रई कि अन्ने सम्मेलन नू एकन्ने अंड़सोर और अन्ने अन्ने आलर संगे एकन्ने भेंट मनो। नेपाल नू 15 नू अंतर्राष्ट्रीय सम्मेलन मंजा। नेपाल नू कुँड़ुख़र 3 लाख रअनर। और नेपाल ता कुँड़ुख़र आर एन्दरा घोखनर मला, इसन झारखंड नू कुँड़ुख़र ढेर बग्गे कुँड़ुख़ कत्थन अम्बा चानर। तो नेपाल ता कुँड़ुख़र एन्दरा सोचनर कि मला कुँड़ुख़ बलनर ईर कुँड़ुख़र, आर सोचनर कि कुँड़ुख़ ईर ठकनर ईर। नेपाल ता होरमा कुँड़ुख़र कुँड़ुख़ कछनखरनर। औंगे आर सोचनर कि मला कुँड़ुख़ मा कछनखरनर और कुँड़ुख़र मइलनर और दोसरार हिकनर। ता अक्कु धीरे धीरे अक्खर का मला नम्है कुँड़ुख़र एन्ने रअनर कि कुँड़ुख़न बलनर। ता अक्कु आर धीरे धीरे पत्ता लगनर। और निम्है लेखे लेखे ढेर बग्गे ख़द्दर नेपाल तर, कुँड़ुख़ ख़द्दर। एरा गे एरे होले आर नेपालीर लेखा एथरनर और कछनखरनर कुँड़ुख़। और are doctor, MBBS, engineering, इबड़ा पढ़आ लगनर, बचआ लगनर। तो नेपाल नू हूँ 15 नू अंतर्राष्ट्रीय सम्मेलन कुँड़ुख़ मंजा। असन ढेर बग्गे किताब गुट्ठी टूड़ा लगनर। ओन्टा बेचन उराँवस रअस, आस ढेर बग्गे पुथी बरचकी रई। आसे आली रई सरना उराँव। आद गजेटेड ऑफिसर हिके, कोहाँ साहेबनी हिके, पहें कुँड़ुख़ नू हुरमी आद टूड़ी। तेकर एम भूटान नू भी अंतर्राष्ट्रीय सम्मेलन नंजकम। तो एवंदा बग्गे नलख मना लगी, तो औंगे रिझे रिझे बचआ टूड़ा कुँड़ुख़न और सीजीएल और जेपीएससी इबड़ा हुरमी नू कुँड़ुख़ उइतर करी, अदी तैयारी नना और नीम साहेब हूँ बना ओंगदर नीम। और जे आलर बअनर मला, इदिन घोखना रई, आलर बअनर कि कुँड़ुख़ बचओम होले, एन्देर ननोम कुँड़ुख़ इखला बचओम होले। पहें कुँड़ुख़ बचअर की नीम इदिन अख़आ कि ने इकोनॉमिक्स ती बीए नन्नर, एमए नन्नर, हिस्ट्री, इतिहास ती एमए बीए नन्नर, चाहे भूगोल ती नन्नर, चाहे एकअम सब्जेक्ट ती नन्नर, आर एन्देर नौकरी ख़क्खा ओंगनर, आ नौकरी नीम कुँड़ुख़ बचअर की हूँ ख़क्खा ओंगदर नीम। औंगे जियन सन्नी नन्ना मल्ला, छोटे घोख मल्ला उइना, कोहाँ घोख उइना रई। कुँड़ुख़ अक्कुन अन्ने मंजा केरा। कुँड़ुख़ बचअर की हुरमी नौकरी नू नीम काला ओंगदर। पहें अदिगे बचना मनो, टूड़ना मनो। गोट गोट आलर नम्है ख़द्दर जे एमए बीए बचनर, आर एन्दरा घोखनर कुँड़ुख़ बचनर आर। अरे कुँड़ुख़ मुरुख सेब्बा रई, बतरे बतरे बचआ की पास मना काला, एन्ने नौकरी नू हूँ पास मना कालोर, अन्ने कत्था मनो। कत्था इदरी कि ढेर बग्गे आलर कुँड़ुख़ उइयर की सीओ, बीडीओ, एन्दरा एन्दरा ऑफिसर गुट्ठी मंजर। आर एकासे मंजर सीओ, बीडीओ, are कुँड़ुख़ एमए, बीए मा पढ़चर, मा बचचर, अन्नु हूँ आर साहेब मंजर केरर। आर एन्देरगे आर सिलेबस ईरियर की आर अनेक जोड़ बचचर, आर तैयारी नंजर, कमीशन ही तैयारी नंजर, और are CO, BDO मंजर केरर, डीएसपी, एसपी मंजर केरर। तो औंगे गे तनिक बचना गा मनो, अक्कुन दिक्कत बआ लगनर कि दिक्कत एन्देरगे मना लगी, सीजीएल और जेएसएससी गे एन्देरगे तैयार हने दिक्कत मना लगी, तो बचआ मा बेद्दनर, सिलेबसन बुझुरआ मा बेद्दनर, मास्टरर ती मेना कि इय्या एन्दरा बचना रई, मास्टरर तेंगोर कि एन्दरा बचना रई। औंगे गे आ किसिम ती तैयारी नन्ना मनो, जोक गा तैयारी नन्ना मनो। औंगे एरा राष्ट्रीय, अंतर्राष्ट्रीय सम्मेलन मना लगी, कुँड़ुख़ गे 12 गो स्टेट नू कुँड़ुख़र ओन जुट मना लगनर, और कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी तरती की कुँड़ुख़ कत्थन अम्बना आद रुकुरा केरा। जे कुँड़ुख़ जोर से अम्बा लगियर, आर अक्कु मल अम्बा लगनर। और महते बल्लोर होले एन्दरा भुवनेश्वर नू कविता पाठ मना लगिया। चाह बगान ता पेल्लो। आ कवितन असन एन पाठ नना लक्कन। पाठ नंजका ख़ोख़ा ओन्टे आलस बरचस। आस बाचस कि निंगन तेंगा मुरुख कछनखरना रई, एन्दरा कछनखरना रई। मला एरा एन अक्कु रिटायर मना बेद्ददन पहें झारखंड एंगा किर्रना रहचा, अक्कु झारखंड मा किर्रोन। एन्देरगे मा किर्रे? अरे, अक्कु गा एरलदन कि झारखंड नू ने कुँड़ुख़ अख़नर आर गे कला नौकरी ख़क्खरो, कुँड़ुख़ बलनर आर गे नौकरी मा ख़क्खरो। तो एंगदा बगर एन गे सिखाबआ मा सिखाबाचकन, कुँड़ुख़न अख़अम बलनर। औंगे आर गे झारखंड नू नौकरी मा ख़क्खरो, औंगे एन मा किर्रोन। तो कत्था एन्ने हूँ मना लगी। और नेपाल ता कुँड़ुख़र घोखनर, का मला होरमा कुँड़ुख़र कुँड़ुख़ अख़नर, इसन गा इस्ता कुँड़ुख़र गा ढेर बग्गे आलर बलनर। और पूर्णिया, बेतिया, कटिहार, अबड़ा ता कुँड़ुख़र बोलो ख़द्दर हूँ कुँड़ुख़ कछनखरनर। तो ई किसिम भी रई, औंगे कुँड़ुख़ जे बचआ लगदर, आर गे जियन सन्नी नन्ना मल्ला, जियन कोहाँ और बड़ियर नना, हुरमी किसिम ही इत्तु की नौकरी हूँ ख़क्खरो, और निम्है ख़ोंड़हा हूँ बछरो, कुँड़ुख़ कत्था बछरो, नेग चालो बछरो, हुरमी किसिम ही फायदा इत्तु की रई। और औंगे ढेर बग्गे कत्था, ढेर बेड़ा मंजा केरा, होरमर चइल केरर। नियम रई मीटिंग गही, मीटिंग गही नियम रई कि धन्यवाद ज्ञापन मंजका ख़ोख़ा नेका गे हूँ बअना मल्ला। अन्नु हूँ एन बआ लगदन। नीम उक्कर अदर औंगे बआलदन, नीम बचआ बेद्दलदर, कुँड़ुख़ अख़दर, कछनखरदर, औंगे जोक कत्थन एन तेंगा बेद्दलिकन। और हुरमी ती दव कत्था मंजा केरा, एन बआलदन कि 42वाँ साल नू कोरचकत केरकत, एका बारी कुँड़ुख़ बचना ओरे मंजा। और 42 साल नू अक्कुन 42वाँ साल मंजा तब छठा, सतवाँ, आठवाँ ही कुँड़ुख़ ही पुथी चिपतारा। और इन्ना गूटी इदिगही पुथी मल चिपरकी रहचा, मल चिपतारका रहचा, मल छपरकी रहचा। ईद इन्ना अनेत कोहाँ कत्था मंजा केरा। और ईद हुरमी हाई स्कूल नू बचऊ मास्टरर गे, लुरखू आलर गे, होरमर गे चितारआ लगी और ख़द्दर गे चितारआ लगी। औंगे अजम कोहाँ नलख इन्ना मना लगी लोहरदगा जिला नू। और लोहरदगा जिला नू एरा सरकार भी ओरे नन्तचकी रई बचआ गे। और लोहरदगा जिला नू सरकार, झारखंड सरकार प्रयोग नना लगी, प्रैक्टिकल नना लगी। और एका बार लोहरदगा जिला नू बचना टूड़ना, तेकर राँची जिला तरा कालो, तरा कालो, नन्ना नन्ना अड्डा नू आद अंड़सो। तो इदिन भी अख़ना और बुझुरना रई। औंगे लोहरदगा जिला नू जे अक्कुन कुँड़ुख़ बचताना सरकार प्रोजेक्ट पायलट तहत नू आद नन्ता लगी, अदिन दव लेकन नन्ना रई, इस्ता आलर गे, होरमर गे। ठीक ही, इसन एवंदा दव मनो, अवंदा आद नन्ना जिला तरा आद चाड़े कालो। और झारखंड राजी ता नन्ना जिला तरा हूँ कालो और झारखंड राजी ती बाहरी हूँ कालो। अक्कुन छत्तीसगढ़ तरा ओरे मना लगी। उड़ीसा नू मास्टर बहाली मंजर केरर और कुँड़ुख़ा नू बलनर और मास्टर बहाली मंजर केरर। अब कहा के पढ़ा, मैं तो कुँड़ुख़ जानबे नी करोन बअनर। मास्टर मंजर केरर तो 30 साल गर नौकरी ननोर, पहें कुँड़ुख़न अख़अम बलनर तो एन्दरा पढ़तोर, अन्ने मा मन्ना रई। बंगाल नू ममता सरकार, बंगाल नू द्वितीय राजभाषा कमचा चिच्चा कुँड़ुख़न। आजो भी पढ़ाई गुट्ठी शुरू मनो। त अगर इस्ते की बीए में नना लगनर, बीएड ननोर, आर ही नौकरी बंगाल नू मना ओंगी। बंगाल ता सात गो यूनिवर्सिटी नू, कॉलेज नू पढ़ाई मना लगी और संथाली पढ़ाई मना लगी। अइय्या जमर राँची यूनिवर्सिटी ती पास नंजका आलर ही नौकरी होरमर ही। तो आर चइल केरर बंगाल ता हुरमी यूनिवर्सिटी नू, कुँड़ुख़र भी अन्ने काला ओंगनर। तो औंगे गे कुँड़ुख़र गे इस्ता एकसन रअनर, असन एन्देर नलख मना लगी कुँड़ुख़ पत्था नू, कुँड़ुख़ कत्था नू, अदिन दव नन्ना रई, ठीक नन्ना रई। तो आद दव मनो होले निम्है लेखे बरना आलर गे, होरमर गे, उज्जा बिज्जा गे। तो ढेर किसिम ही कत्था रई, नीम हूँ दव लेकन बचओर होले नीम हूँ राजी राजी कुद्दा ओंगोर नीम। कुँड़ुख़ बचओर की हूँ कुद्दा ओंगोर। एमा गुस्ता हुरमी ढेर बग्गे बचऊ आलर, ढेर राजी कुद्दियर। बचते बचते। और एम पीजी ती हुरमी चान एकअम एकअम अड्डा कुद्दा गे हूँ कादम। आ नेपाल हूँ चइल केरर, भूटान तरा हूँ कुद्दर। ई जो गोवा, बम्बे, हुरमी तरा कुद्दकर रअनर। तो नीम भी अन्ने मना ओंगदर दव लेकन बचओर होले। एमा गुस्ते गे एम होदम और एवंदा बग्गे अड्डा कुद्दतचकम हूँ आरे। कुद्दियर भी लूरगर हूँ मंजर, सिखरर हूँ और कुँड़ुख़ कत्था नू दव हूँ आर नना लगनर। तो निमा गे हूँ एन्ने दव नन्ना रई। तो ढेर बेड़ा औंगे एन इवरम बआ की एंग्है कत्थन मुंजा लगदन। तो होरमारिन धइन हूँ बअदन और जय धर्मे। अरे, पंकज इदिन ओथरा। हाँ, सर। एरा ई पंकज आसिन एरालदर मला। ईस इसन बरचका होरमा आलर ती हुरमी ती गे सिकदस ईस।